मैं न्यू कहूँ थी, सोनू नै पैसे चाहिएंगे किमे थोड़े बहुत। हाँ, हाँ, मेरे तै कहा था, उसने दाखला दुआणा है भाई। मैं तो न्यू कहूँ था, आईटीआई में दाखला ले ले, किते कंपनी कुंपनी में काम मिल जाएगा, जो सरकारी नौकरी ना मिलेगी तो। ये तो न्यू बता देवर, बालक जो सी पढ़ाई पढ़ना चाहे, वा पढ़ लेगा। हम क्यों प्रेशर देवां? तू क्यों कह है उसने आईटीआई करण की? अरे, उसका दिमाग कम चाले सै पढ़ाई में। भाभी, मैंने तो उससे वो बात गेर दी थी, बस जो तन्ने अच्छा लागे ना वो कर ले। तू न्यू करिए, तेरा भाई पीसे कढ़वा देगा अर पीसे लेके सोनू गेला चल्या जाइए एक बार। चल्या जाऊंगा मैं तो, हाँ। पड़े है मेरे। उससे तो बूझ लिए न्यू भाई, कित दाखला लेणा है, के करणा है, म्हारा काम है पैसे देणा। वो किमे कोर्स कारस करण की कह सै। चलो बढ़िया ये सै। मन्ने तो नाम को लेणा आवे ना उसका, जाहिर होएगा। आप ही पढ़े तो कोन्या, पढ़ लिया तो दो आंख बढ़िया रह जाए हमारे। तू तो साची बताऊं, पढ़्या पढ़्या के तन्ने तो ओढ़ण पहरण का सलीका भी कोन्या। मन्ने न्यू कही, माँ तू पजामा कुर्ता पहर लिया कर, पर ना, ये 6 मीटर की धोती नै इतना नहीं लपेट ले। ले, ले। नहीं लपेट लेता ना, इतना स्वाद नहीं आता इस आदमी में। भाभी, गर्मी कोन लागे? ले। देखिए, वाल पर की सर हवा जमा। अर जाड्यां में बेरा पट्टा रहता ना गर्मी का। अरे, इसका बचपन तै शौक सै धोती बांधण का। धोती खंडका बांध कर स्टेज पर डांस करया करता। बाबू। स्कूल में। बाबू, मेरी माँ ने पुहचाए थे इबकै पजामा कुर्ता इनके नाम के, वे भी धरे सैं। ले। वे तो बेटी मन्ने इसे मुआने पड़ेंगे, इसकी तो धोती ले आके देणी पड़ेगी। नीचे का जाड्यां में वो आऊं, पजामी आजकल बढ़िया बढ़िया। ना छोड़े, ना छोड़े। रहण दे उन पजामियां ने, बालक मजाक बनावेंगे गाल में। न्यू कहेंगे, बूढ़ा होके पजामी पहरे है। धोती के नीचे किसे ने कोन दिखे। हाँ, ऐसो ना दिखता, कित जा रहा है? वे तो भीतर ए सैं माँ, तैयार होण लाग रहे। बेरा ना कोड़ बर्मा तै आ गया, मन्ने तो बाहर लिकड़ता देखा था, मैं तड़के तड़के कित भाज्या जा है। ना, मैं दूध गरम करके ले जाऊँ। हाँ, ले जा बेटी। एक काम और सुथरा हो गया देवर, बालक भी ढंग के आगे। भाई, बालकां की तरफ तै तो न्यू समझ ले, चिंता ही खत्म होगी। बस। इसी बहू तो किसे किसे घर में आवे। एक बार मेरी सोनू की और आ जा कोई इसी भागवान घर की, जी सा आ जा। और आप ही अच्छे हैं तो भगवान अच्छे बालक पुहचावेगा अपने भी। अरे आजकल बेरा कोनी भाई, घर घर में इसी इसी बहू आ रही हैं, सासुआं ने कूण में लगाई रखे हैं। बाबू सै वो बाहर धक्के खाता हांडे है। भाई, किमे हाथ में भी हो जा साहब कभी। हाथ में के इसी तिसी करा होगा देवर, आजकल चुंडी उड़ावे हैं, ठीक है, लिहाज शर्म तो सै कोन्या दुनिया के, सौआं में तो कोई एक आधी इसी आवे जो घर बसाऊ बात करे है, ये ना तो सारी पटमेली ठावे हैं ये। ये सब माँ बाप के संस्कारां की वजह तै हो सै। वो कह्या करे ना। संस्कार देवेंगे, उस आगे दिखा दे हैं बालक। वो कह्या करे ना, बेटा बेटी देखे बाप घर और करे आप घर। वो बाप घर आते किमे देख ना होती, और आड़ै आके फिर वह सासरा में मस्ता रहा। ये तो आवेंगी देवर, आवेंगी। या खाट भीतर घाल लांगे, टम टम करण लागे, 2 मिनट बैठ। कितने ना, 2 मिनट काल का बरसा है भाई, भीतर बड़े बड़े हम तो परेशान हो लिए। और फिर आज भीज जाएंगे आड़े। हाँ, भीज गया, तेरी बर्फ जमगी। ले, मैं तो खेत में जाके आऊँ एक बार। हाँ, जा आ। 3-4 दिन हो गए गए। फिर मैं भी चालूं। तू खेत में ना जावे, तू छोरे गेला चला जाइए। ठीक। खेत में तेरा भाई चला जाएगा। जा। और रोटियां के टाइम तो आ जाइए। आ जाऊंगा, आ जाऊंगा। पूरा मन्ने बेरा था, पिटेगा फिर तू। मन्ने भूख कोनी लागे के। आ जा, काम करके। ठीक सै देवर, बस चला जाइए, पैसे कढ़वा लेइए, चाहे तो तेरे भाई धोरै ले लिए हैं। तो भाई दे देगा। हाँ। और ये बूंद सी आगी, मतलब बैठक में तो छोरा आड़ै आ जा, बैठक में, ठीक सै। ठीक सै। सुणो के? सुणो मखा। उठ लो ने। मैं तो बाहर न्यू कह आई माँ ती, मखा आप तैयार होण लाग रहे ऑफिस खातर। लो दूध पी लो, दूध गरम कर ल्याई मैं। टेम हो रहा है, 8 बज लिए। टेम तो जहर का भी हो रहा है, ल्या दे फिर। हे भगवान, राम राम, किसी बात करो सवेरे पहले। हम क्यों जहर खावां, जहर खा हमारे दुश्मन। मैं न्यू कहूँ, तू मेरा हाथ भी मना लगाया कर, और आँख खुलती है, तू आगे बढ़ेगी। किसी बात करो हो, लुगाई तो थारी मैं, ठावण तो सवेरे सवेरे तमने मैं आऊं, फिर बताओ दर्शन भी तो मेरे होंगे ने। हाँ, तेरे दर्शन होंगे, तू सै माता रानी, और मैं न्यू कहूँ तेरे दर्शन हो जाए ना, सारा दिन खराब जा, सारा दिन पानी भी ना मिले। हाँ। क्यों छो मारा करो सवेरे सवेरे, लो दूध पी लो, काजू गेर के लाई है। जित तै ल्याई है ना, इन्हें उत धर आ। क्यां तै? धरण खातर थोड़ी गरम करया है। पी लो, सारा दिन भूखे रहोगे। मन्ने बेरा बाहर तम इसाए खाओ पियो। मैं चाहे किसाए खाऊं पीऊं, फिर यो दूध ना पीऊं मैं। नाराज हो के मेरे ते? हाँ, नाराज हूँ, 100 बार बताऊं के तन्ने? तो क्यों हो नाराज? मैंने तो ऐसा कुछ कहा भी कोनी। और जे कह दिया होगा ना, तो मैं माफी मांगू, लो। किसे दिन इन जिद्दियां पर हाथ उठ जाएगा, और मैं बहुत कोशिश करूँ हूँ, अक यो बखेड़ा ना होवे। क्यों उठ जाएगा हाथ? न्यू बताओ ना, के कमी कर दी? अरे तो न्यू बता दे, तू मेरी तैयारी का क्यों लागी रहे? और घर में काम कोन्या के तने? और घणे काम सैं। और काम पाछे हैं। मेरा पहला काम है कि मेरा आदमी ढंग तै खावे पीवे, दाऊ रवे। आगी बात समझ में? मन्ने अपनी जिम्मेदारी ना समझाओ, पकड़ो इस दूध ने। मेरा दो हाथ और दो पाँ हैं, सही सलामत सूं, आप खा पी लूंगा। फिर मन्ने क्यां तै ल्याए हो? जब खुद ने अपना काम करना तो मन्ने अपने घरां छोड़ आओ। इस बात की शान मन्ना करे, अक मन्ने क्यां तै ल्याए हो, हैं? और अरे किसने करूँ शान? घर में बहू आया करे काम करण खातर, छाती फूकण खातर नहीं, अक सारी बात सिर पे चढ़ी रहेगी मेरे तू। अच्छा, काम तो मैं सारा दिन करूंगी, तम तो इब डिगर जाओगे। पकड़ ले। मेरे अड़े खाण ने तेरा बाप देगा, ना जाऊंगा तो मैं। स्याणा, क्यों माँ बाप तै ओछे बोल्या करो तम? किसे छोरी का बाबू आया है के कमाण ने उसके सासरे में? अरे क्यों आओगा? इतने भुंडे दिन थोड़ी हमारे। अरे एक बात बता। हाँ। अड़े क्यों फूक राखी है? और किते ठोड़ कोनी? कमरा तो मेरा यो, और कित जाऊंगी? अरे कमरा तो है, कोई अलमारी भी होगी, किते हैंगर भी लाग रहे होंगे। चुन्नी तो फांसी का फंदा थोड़ी धर दिया जो इतने छो मारे हो। यो मेरे खातर तो फांसी का फंदा है। मतलब मैं मौत हूँ थारे खातर है? दिखे है, अच्छी खासी दिखण लाग रही है। के? मन्ने न्यू लागे है, अक कोई सांस तू मन्ने चैन की लेण कोन देवे ने। सारी बर न्यू मंडराई जाए है, जिस तरह बिल भर के ना सांप मंडराई जाया करे। आदमी का चैन सुख उसकी लुगाई होया करे। अरे पी लो इस दूध ने। तू तो मेरा खड़्या काल है, खड़्या काल। बस, पी ले अपना। बस आऊं भी मैं की काल हूँ तो। अच्छा, आधा दिमाग का आदमी पल्ले पड़्या मेरे तो। इसका तो अच्छा भी करूँ ना, तो भी इसने भुंडा लागे सै। बता, इब खाली पेट डग डग करदा जावेगा, किते बीमार और हो जाएगा। पर कुण समझा ले, नखरा ए सौ कोस का सै। धर दी हूँ, पी लेंगे रसोई। देख क्यूकर डर लागे सै, देख क्यूकर डर लागे सै। गोस्सै नू पूछे था, तमने घाल लूं कि नहीं, घाल लूं कि नहीं? के बात है? गोसे ठाण ते बेटा डर लागे सै। बेरा कोन माँ, आज नए कपड़े पहरे थे, कर दिए खराब इनने। बटेऊ जागा, पढ़े रे, रीस तो करे तू इसे इसे बालकां की, अक जो झैद चलांदे हो, जना मैं भी बेझैद उड़ाई दूंगा। तो पढ़दा कोन माँ, इसी बात करे तै भी। पढ़े रे ने, थोड़ा बेटा गोस्टे कोनी घाले रे, के बेरा कड़े कुर्सी पे बैठ्या पांदा। गोस्टे तू घलवा हो माँ, हर टाइम सिर कुर्सी पे बैठूंगा। अच्छा, ना ही पढ़ेगा, तो और के करेगा भाई, सिर फोड़ेगा? कॉलेज में जाण लाग रहा माँ। जांदा कोनी, टाइम पास करके आवे सै। किसी बावली बात करे है माँ। चाची, के बात होगी? ए, के बात होती? करम ठोक सै। ये लुगाई आले काम भाभी मेरे पे कराओ है। तो देवर, तेरे ती किसने कही थी? मैं अपने आप घाल के गेर देती इनने। क्या खातर है? इसने भी तो बेरा लागे। अक पढ़्या नहीं करे, जिद यो हाल होया करे, बिना पढ़निया का। ए माँ, जिस बालक का जैसा दिमाग चले ना, वो उतना ही बरतेगा। इब ऊ घणा तेज सै, इब देख पंखे लगवा ले, सारे काम कर दे सै, पर पढ़ाई में कोनी, कमजोर सै तो है। ओ करम ठोक है, काम करके झड़काया नहीं करे, वो झड़के जा सै। इसा इसा बुद्धि है इसने। चाची, स्याणा हो गया यो, इतना ना तो भड़काया कर तू। अरे कमाण में इसका भाई रहा, ये बात तो। भगवान ने एक दिया सै, यो भी इसा दिया सै, अणहोए बरगा ना ए दिंदा, तो नू तो रंधीक बांझ सो होया कोनी। रहण दे माँ, मैं भी न्यू सोचा करूँ इस घर में क्यों पैदा होया, घणी ए दुनिया थी। मैंने को छोरा घणा ना बोले, अशोक की रीस करण चाल पड़्या। के रीस करेगा तू उसकी? दिन रात पढ़ाई में लाग रहा सै छोरा, जिब लाग्या सै, न्यूए ना लाग रहा वो। ए चाची, क्यों सुनाण लाग रही सै इतनी? अरे एक बात बताओ, टेम आओगा ना सही, यो भी नौकरी लागेगा। और मैं तो नू दुआ करूँ, वो तो घणी बड्डी पोस्ट पे लागेगा। अरे भाभी, मेरे पे के खर्चा लग गया है? अशोक पे कितना खर्चा लग गया था? देवर, खर्चा लाना तेरा भाई रहा, हम बैठे, म्हारा होंदा असी तन्ने थोड़ी जाणा कमाण ने। हाँ, सबका घेटी में गूठा दे दे। बालक आज सै ना, पढ़े भी सै और अपने खर्चे भी काढे सै। हाँ जा बेटी, यो न्यू हमरा मिली जागी ना, तो यो कामयाब ना होगा। मन्ने यो गोस्टिया का न्यू लगाया था, अक इसने बेरा तो पटे कम पढ़ण का। जी तो थारा भी बड़ा सस्ते सुणांदा ने, पर है ना बबकार लिकाड़ द्यो सो। एक बात बताओ ने, ये उम्र के हुई है इसकी, ये नौकरी भी लागेगा और थारा नाम भी करेगा। और कमाई ने इतनी तो अपने खेती रही, सारा काम बढ़िया चाले। थारा एक बेटा नौकरी लाग रहा, बाफर पड़्या सै, किसने पढ़ण दे इबे? ए बेटी, वाही बात सै, इब नी टोकांगी ना तो कद करेगा यो? इब इसने राजी राजी बोलांगी तो फूफना बन जाएगा। घणा सड़े का बालक सै चाची, ना तो एक बात बताओ, इस उम्र का बालक कोई माँ बाप की सुन ले है के? चार जवाब उल्टे दे दे यार। पर अपने संस्कार हैं ये घर के। बेटी न्यू कर ले, ये गोसे तो मैं पाछे घाल लूंगी, ता तो घर का कर लिए, मैं घेर का रोटी सेक आई, पहले जाके माँ बुला, रोटी खा ले रही है, मैं घेरूं। हाँ बस, उसने तो न्यू हो ज्या सै, अक बेबे भूखी होगी। तो साची सै। ए, चाह के गेला मैं दो रोटी खा ली थी। ना जाओ तौले तौले, साग बना रखा है। ठीक सै तो। नहीं, मैं घाल दूंगी, ठीक सै? साना घेर देंगे इनने। उई दुखी होई रहे। आज भी के करण आया है? इब भी ना आंदा, ठीक सै, मर जांदी मैं। यार, तू इतनी छो मन्ना हो यार, न्यू मर जांदी, ये छोटी बात मन्ना करया कर। फिर ठीक कहूँ, एक हफ्ता हो लिया, पूरा एक हफ्ता, ना कोई मैसेज का रिप्लाई, ना बंदा फोन ठावे, ना मिलण की कहवे। रै वा एक रही मेरी सासू की काली नाग है, ठीक है, जमा धोरै बैठी रह है, कदे दूध गरम करके ले आवेगी, ठीक है, कदे किमे करके ले आवेगी, कदे रोटी। अरे मेरे हिसाब से भी फोन उससे का हाँ, हाँ, उससे का तेरे तो ऐस हो रही है, तन्ने तो बन्नो मिल गई, मेरा के इबे? जदे तो तू मेरे तो फोन कोनी करदा, ना बात करदा। डार्लिंग, समझ तू बात नै। रहण दे, मन्ने किमे कोन समझणा, तू चल्या जा आड़े तै, मन्ने तेरी शकल भी कोन देखणी। पागल बात कर रही के? मेरी सुन, जब मैं चल्या गया ना, ले मैं चल्या जाऊंगा, फिर रह तू भी नहीं सकती। फिर तन्ने बेरा है इस बात का, और तू फिर भी इतना दूर दूर रहण लग गया, क्यों? दूर दूर कोन रहण लग गया, मन्ने तेरी बहुत याद आवे है, बहुत याद आवे है। फिर कुण सा कुआं में पड़ूं? जे याद आंदी होवे ना सो, तो फेरे मेरे गेल लेवे कर, ना कि उसके गेल। मैं तन्ने के कहूँ? पागल, मेरा वादा है, ठीक है, वा तो एक नाम की लुगाई है, फेरे तो तेरे गेल लूंगी। सच्ची? किसी बात करे है तू? न्यू मतलब इमोशनल मत होया कर, एक तेरी आंख्यां में पाणी मत ल्याया कर, न्यू पाणी होगा तेरी आंख्यां का, फिर यो मेरे दिल का लहू है पागल। जै आगे तै आंख्यां में पाणी आ गया ना, तो तेरा अशोक मर जाएगा। ना ना अशोक, मरण मारण की बात ना करया कर, तन्ने अच्छी तरियां बेरा है कि मैं तेरे बिना जी भी कोन सकूंगी। या ही तो बात है, न्यू नहीं कहा करे हैं, दो दिल एक जान, आप ही तो वह हाँ। अर तू ने न्यू ना सोचा कर, अरे लिकड़ जाया करे हैं, एक दिन लिकड़ जा, दो दिन लिकड़ जा, तीन दिन लिकड़ जा, फिर मिलां तो हाँ, ठीक है। अरे मैं ना ऑफिस की छुट्टी भी कर ल्यूँ तेरे खातर, अगर मैं तो मिल के आऊँगा, तो मिल के आऊँगा। अरे तू न्यू कह मेरे फोन भी अटेंड ना करे, न्यू ना करे तू। बेरा मन्ने कितनी चिंता हो गई थी, मैंने सोची बस इब तो मिलणा ही कोन हम कदे भी। पागल हो रही है, तन्ने उस घर की बहू बनाऊंगा। तू फेर मन्ने सपने दिखावे है। सपने कोन दिखाता, या हकीकत है, पागल सी के। ठीक सै। हाँ, तो अच्छा। पक्की बात है ना यार? देखिए कदे फिर पीछे हट जाना है। किसी बात करे है, कदे ना बात ने कह के पीछे कोनी हट्या, वो तो बस ब्याह तो तेरा मेरा ही होना था, वो तो गलत टिकट न्यू ही कट गई। बस, इब उस कलेश की घर का ना मेरे आगे जिक्रा ना करे। बस जिक्रा के करूं? या एक होनी थी। सारे घर आले न्यू करी जा, सालू बेटा, सालू बेटा, सालू बेटा। अर वा सालू मन्ने बस इब, मैं तेरे तै मिलण आई हूँ, मेरे तै भी बात कर ले। सालू, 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 सालू हो ही रहे हैं। तन्ने एक आज नई खुशखबरी दे दूँ? के? तेरे खातर एक साड़ी ले दूँ? हैं? ले दो साड़ी। क्या बात है? फिर दो सूट भी लाइए उसके गेला। क्यों? क्यों, क्यों हुआ था? इब शिवरात्रि नहीं आओगी तो तीन चार दिन नहीं सिंगरूंगी मैं। दे तेरी फिर तीज आओगी। फिर तो तू भोला की होली, मेरी है ही नहीं। मेरा तो भोला तू ही है। हैं? और के? फिर नू करिए तो, एक साड़ी का गेला गेला है ना, तीन चार सूट भी दुआ दिए मन्ने। यार, साड़ी की तो मन्ने कही है, फिर ये तीन चार सूट वाला मेरा समझ में ना आया। थमने बेरा कोनी, मेरे चाचा की छोरिया का ब्याह मांड रख्या, तो सिंगरू नहीं गी रोज नए नए पहर के। ओए ओए, हाँ। मेरी सालियां का ब्याह। सालियां का ब्याह तो ठीक सै, फिर याद था कितने दिन पहले की बता रखी मन्ने थारे ती। यार, तन्ने न्यू बेरा है ना, एक बात बता दूँ तन्ने, पक्का आऊंगा, ठीक है? और तन्ने किते न किते दिखूंगा, तेरा आशिक भी आ रहा है, और फिर तू राजी होइए, फिर तेरी बाहण ने बताइए, देख वो रहा, वो रहा। ठीक सै, तो पक्का आओगे ना? पक्का। ठीक, कद शॉपिंग करवाओगे फिर? परसों। क्यों? और? आज शाम ने के करोगे? छुट्टी तो ले रखी है, अक मैडम ते शॉपिंग करवा के ले आओगे? यार, क्या का नाम ले दे यार तू? ऊँ ही बस गोबर का नाम गुलाबा धर रखा था मैं। बात तो इसी कर दो हो। सुन, चल, कोई परसों नहीं, शॉपिंग आज होगी और इब होगी। ओके? ठीक है। चलो। मुस्कुरा दे। मैं तो मुस्कुरांदी रहूं, चलो। जीजी राम राम। राम राम बेबे, ठीक है शालू? मैं तो ठीक सूं। नू खाली खाली हाथ कड़ै हांडो हो? ए गोबर गेर कै आई थी। फिर तासला तुसला तो ना ले रे? ये तासला धो के पलाट में धर आई। अच्छा, मैं तो इब जाऊँ। एक तो आज मींह आया सै, अर पहले तो मेरी सासू कहवै थी जाण की, उनका सर दुखण लाग गया। अर देखे ठाणा का जमा कटिया काट के पाऊंगी। ये राम जी ने भी बेरा ना के पा रहा है। बेबे। रोज गदड़ गदड़ गेर दे बूंदियो। ये तो दो तीन महीने सै बरसण के, ना तो काल नहीं पड़ जाएगा। ना, ये दुखी तो हो रहे हाँ, मैं ये डांगर दुखी। आप ही हो रहे हैं बेबे, फसल तो जब बेला होगी ना, जब यो किम बरसेगा। मैंने कहूँ थी, कल तेरा जेठ बाजार में गया था। दुकान का सामान ले आया होगा। हाँ, ले आया तो दुकान। अच्छा, का ही तो। ले आया के दुकान का सामान? मैं तन्ने सूट कहूँ थी, मैंने कहते गुलाबी सूट मंगवाइए, मंगवाइया? ये मंगा रख्या, गुलाबी मंगा रख्या है और लीले रंग का मंगा रख्या है। ऑर्गेंजा कपड़ा होणा चाहिए। ऑर्गेंजा ही है। अच्छा, ठीक सै, फिर आज सांझ नै आऊंगी मैं सासू नै लेके, ठीक है? हाँ, सांझ नै आ जाइए। हाँ, रेट कितना का है, न्यू है, आइडिया सा हो जाए तो मैं रुपये ले आऊंगी। एक ते के रेट की बूझ है, तेरे तै सही लगाऊंगी मैं। वो तो मन्नै बेरा सै। चल कोई ना, सांझ नै आऊंगी तो। मैं न्यू कहूँ थी, तेरा जेठ बतावै था मेरे तै। के बतावै था जीजी? के बात? बात बताने मुंह सा लटक गया थारा तो। ए बेबे, बात इसी है। के? सारे ठीक ठाक तो सैं नै? ए ठीक है सब, पर तू बुरा तो ना मानेगी? ले भाई जीजी, मैं क्यों बुरा मानूंगी? इसी के बात सै? जीजी, बात इसी है, अपणा अशोक ना है। थारा देवर के? हाँ। हाँ, के हो गया? जीजी, तेरा जेठ कहवै था, मन्नै तो इसा लागै उसका चक्कर चाल रहा किसे गेल। किसी बात करो हो जीजी? ए, उसने पार्क में देख्या किसे छोरी गेल वो ब्याणी। हाँ, तो फिर ऑफिस में जा है, ऑफिस में घणी छोरी काम करे हैं। मैं कॉफी चाय पाणी पीण लिकड़े जाया करें बाहर, बंदे 12-12 घंटे काम करे हैं। तू है सादी भोली, 12-12 घंटे काम करे हैं तो ऑफिस में पूरे दिन उसके धोरे ही ना रहे है। ऑफिस में वह काम करे हैं और वह किसे छोरी छापरी तै जब बोले भी हैं तो इसका मतलब यो थोड़ी है अक उनका चक्कर चाल रहा है। ये चक्कर चक्कर ना, ये तो मन्नै लागै चक्कर तै बाहर हो रहे हैं। अर तेरा जेठ नाटै था मेरे तै, बोल्या चालू का चक्कर मत करिए, खामखा उनके लड़ाई हो जाएगी। ना जीजी, ना तो लड़ाई होवै, अर मन्नै अपणे आदमी पे पूरा भरोसा, इसा कुछ कोन्या। तम ही घणी सोच गए होगे। ले बाहर हो लागे फेर बरसेगा, मैं तो जाके आऊंगी घर। जी, देख लिए पाछे पछताओगी। सारी भीज गई लाकड़ी भी। अरे लठा में सिर दे ही खड़ी सै, के करण लाग री सै? लाकड़ी देखण आई थी, भीज गई सारी। तो ये तो अंधा आदमी नै दिखै सै, मींह बरसण आला, भीजेंगी ये। के हो गया? मैं नीचे ढूंढण लाग रहा, मैं कड़ै जा री सै, तू छात पर चढ़ी खड़ी सै। मैं कित भुआ कै जा थी, इन्ने के मारे आई थी ऊपर, मखा के मैं बच्ची पा जाई थे। भुआ सै कोनी तेरे? मेरे तो को भुआ ना। अच्छा। किमे चाय घूंट प्या दे, आया सूं दुकान में तै हारया थक्या। चाह तो मैं बना दूंगी, मैं एक बात कहूँ थी। के बात कह दी? मन्नै वा शालू मिली थी। फिर? और गलती तो मुंह में तै लिकड़ गई, मन्नै तो उसतै कह दिया अशोक के बारे में। हे भगवान भाई, कड़ै कड़ै धोखे तमने। जिद्दे तो न्यू कहा करे, लुगाइयां ने कोई पेट की बात नहीं बतानी चाहिए। जब वो तेरा लागदार नाट गया, इब वा उसने पूछेगी, और वो हाँ भर लेगा, मैं उस छोरी साथी बैठा था। जै कमी में होगा ना, तो सारी अपने आप आगे आ जाएगी। कमी वाली अपनी कोई कोनी बताया करे। क्यों? सब छुपाने की कोशिश करे सैं। कितने एक दिन छुपाओगा? एक ना एक दिन तो बेरा लागे बिना रहो ही ना। बेरा लागेगा, आगे आओगी जिद आओगी। हाँ। इब नाटक का, बदनाम तू होगी। न्यू कहेगी, सोमबीर की बहू ने बजवा दिया जूत। न्यू बजाओ तो बजाए जाओ। तेरे ने तो न्यू लागे सै, न्यू बजाओ तो बजाए जाओ, माणसां ने जवाब देणा पड़े सै। तड़के मैं मेरे कना की बूझेंगा, क्यों रे, तेरी लुगाई म्हारी क्यों सिखा के आई बहू ने? फिर कह दिए, देखी थी तू ना तो बहन। हाँ, तन्ने छोटी सी बात लागे सै, कह दिए देखी थी। चल, चाह बनाऊंगी। बनावे सै चाह। किसे की इब कह दी, इब के करूं, बता। अरे तो मेरी माँ आगे तै न्यू कहूं सूं, किसे की कोई बात ओली सोली बताया ना करे। ठीक सै, ना बताऊं, चल। अरे या जीभ ना डटे है ना, तो कटवा दूं। कटवा दे। कटवा दूं। एक थाप मारूंगा ने, आधा बाहर ने रहेगा। ओड ब्योंत सै कोनी, चर चर करेगी। चल नीचे। नीता। हाँ बेबे। एक बार चाल पड़ां ना ब्याणी। ब्याणी के काम हो गया? हाँ, एक काम क्यों ना हो गया, सामण आ गया, बहू की पींग पाटड़ी ल्या देंगे, और बेबे सूट ल्या देंगे, और थोड़ा बहुत इसका और सामान ल्या देंगे। आए, ओढ़ी पहरी सुथरी लागेगी। ठीक है सै बेबे, या बात तो। जिसा चमाया तेरा होया करता ना नई नई कै, इसा चमाया बहू कै सै। ओढ़ण पहरण में तो तेज सै मेरे की ढाल। हाँ, ना ये बेचारी सारा काम करे है। और देख ले, किसे नै हाथ नहीं लाण देती। मैं तन्ने कहूँ नीता, इसे भले घरां की ना किसे किसे कै आया करे। ये सै ना माँ की दी होड़ी सीख हो है, जो बेटी ने सासरे में ये शिक्षा दे हैं। ठीक कह सै बेबे हेमलता। और फिर ब्याणी चालणा सै तो इब्बे चाल, देर किस बात की? मैं तन्ने कहूँ थी, लागी लुगी एक टूम भी बनवा लेइए, ब्याह में तो इसा ए घल्या सै, अले फिर कुण रह जाएगा म्हारा? यो सोनू है एक, इसकी बहू और आवेगी, उसको और घाल देंगे। कुण सा छोरी छपोरी सै, अगले भाई के दिन त्योहार होवांगे। वो कहा करे, बहू तो और छोरी तो अपनी तो ये सै। ये सै। कोनी सै? एक आधा बालक न्यू कहा करे, मन का आ जा ना, तो तो तिनका ले लिकड़्या करे। सही कह सै। हैं? अर फिर मैं न्यू कहूँ थी, मैं आई जिद स्यालू ढाल कितना चाव होया करता। अरे तू तो इब डूबी पड़ी सै। बेबे, मेरा कोनी दिख रहा। यो सोनू सै ना, नौकरी लाग जाए तो न्यू हो जाए, आपे आप पैर उठे। इब इसकी चिंता रही जा सै। क्यां तै? हाँ, न्यू हो रही। तेरा सै के? ना बेबे, ना मेरा कोनी, ठीक सै। मन्ने तो इसा लगे बेबे, जणू तो तू बाध चिंता करती। ए जी, सॉरी, मुंह तै निकलगी। छोरी छारी की मैं ना। बस ठीक सै। अच्छा, एक ही टूम ले आओगी के फिर? न्यू कहूँ थी, पाजेब ल्या देंगे, एक सोने की ल्या देंगे। हाँ। हाँ, तन्ने छोटी मोटी पांच टूम कर देंगे। मुंह की बात छीन ली। बेरा के है, त्योहार पे दिया जा है बहू ते तै। तो सिंधारा तो बेचारी ते कुण पचावे है, कुण बनवावे है। कवारी का तो सिंधारा घाल दिया था। हाँ। ये ब्याह पीछे अगले ने भी तो न्यू होवे। अक एक लाडो कोडो बहू सर दे ले, कितनी टूम दे के गई, कोई ना देवे सिंधारा में टूम। हाँ, अपणी ओड़ तै क्यां की कसर कोन छोड़ां। हाँ। ठीक है। ठीक। हमने कुण सा लाखां का करणा सै। सही। और रही बात सोनू की, नौकरी लागेगा तो लाग जाएगा, और ना लाग जाएगा तो भगवान की दया तै भतेरे किल्ले हैं, अपणा वो खा लेगा। बता के, किमे न्यू तो सै ना अक घर में बरण सारे नौकरी लाग गया करें। अरे एक बात बताऊं, स्यालू की ए घेर में काम लाग रही थी। बोली, "चाची, आज तो आगी सै घेर में, आइंदा ना आजी।" मैं एकदम डर गई, मैं कहा, "यार, न्यू किस तरह बोली?" "चाची, न्यू कोनी बोलूं मैं, थम काम करो सो जी, मन्ने अच्छी कोनी लागो।" मैं कहा, "बेटा, इबे तो म्हारे चालण सै, इबे तू खाट पे बिठा देगी तो जर लाग जाएगा मैं इन गोड्यां में।" कित काम के रहेंगे? जिबे तो। भी देख ले, कद्दे भी ब्याह तै लेकर इब ताईं हमने कद्दे आज ताईं न्यू नहीं कही, "बेटी, तू इस टाइम उठ और इस टाइम सो।" बालक के तो लगन होया करे। अरे, एक बात और बता, न्यू है ना बेरा पाटता, कोड बर सोवै सै अर कोड बर उठै सै। अर बाजी बाजियां के कुआड़ पीटै सै लुगाई। अर रोवे। हाँ, छोड़ दे जिक्रा बाबा। लागे हैं। अर सीर में खटा ज्या के इब तई, न्यू कह दे रा, आप क्या पेट कोनी भरया जा। ना भरया। अरे इतना कुणबे का, मैं तो न्यू कहूँ सूं, अपने घर की निभ री है बेबे, इसी नहीं बणी चाहिए। इसी नहीं बणी चाहिए। है ना? के लड़ा बे लेणा है, न्यू बता। ले, चा बना के ल्याऊं। मन्ने बेरा पाट गया, उबासी आण लगी तन्ने। उबासी ना आंती। तो फिर जा रही है। जेठ पे पीसे ले लिए तो फिर अच्छे। हाँ, ले लूंगी पीसे। हाँ। पैसे तो मेरे धोरै भी धरे सै। और आज सुणे, तेरे लिए तो रहण दे, जेठ के धोरै कमी सै, तेरे लिए तो घर की, तेरा मेरा किसने बांट्या? अच्छा, भी काम आ जाए। तेरे लिए, मेरे लिए, म्हारै छोरी आवेगी, हमने उसके सूट पड़वाणे हैं, कराएंगे के बरण, मर्दां के हवाई मारे। एक बात बताऊं, या पट्टा टूट हो भी जाए तो ना रही, अक सारा की न्यारी न्यारी कोथळी कोन्या। जिबे तो कहूँ सूं। ठीक है, जिस दिन न्यू सोच ले, अब 5-5 रुपये न्यारे न्यारे रखण लगे ना, उस दिन घर में पाड़ते वाड़े शुरू हो जाएंगे। तेरे तो बस या बात होगी, मैं न्यू ना कहंदी, ये बहू को किमे पसंद आ गया, आजकल कोई गवारणी आ गई, तो जेठ पे मांगेगी इतना पैसा भी। वो मैं अपणा आप कर लूंगी। हाँ, तो तेरा काम। न्यू तो मन्ने बेरा, मेरी बेबे कितनी स्याणी सै। हाँ। अच्छा, न्यू बता, मैं खेत में जाऊँ सूं तो फिर। हाँ, खेत में आके चलांगे फिर भी। हाँ, आके चल पड़ांगे। तो फिर नौकरी करी पाइए तो। दो भरोटे काट ले राज। ठीक सै। और के? तड़कै ना जाणा पड़ेगा। ना, तड़कै ना जाणा। शालू ने कह दिए। हाँ। वो एक दिन गेल गेल भाजी आवे। ना, ना, उसने घेर में, या तो नहाण जा रही सै। मैं तो न्यू कहूँ सूं, नजर लाग जाएगी। बहुआं की हाय बहुत भूंडी हो सै, न्यू कह देंगी, "अक हाय दे इनका बहू के सुथरी सै, आप ही बाहर कोन काढां। बाहर का मैं करी जाऊँ, घर का शालू करी जागी।" अच्छा। जाऊँ सूं तो मैं। ए, यो भी म्हारा बावळा बेटा आ रहा है। ना किसी भी है, देख ले के पेट की सै, दूसरे गाम गुआंढ की है, फिर भी इतना क्लास राखे, इतनी इज्जत देवे है। आजकल कौन दुराणी जिठाणी निभावे है? अर बहू आया पाछे दुराणी जिठाणियां में फर्क पड़ जा है। अक इसकी बहू न्यू, इसकी बहू न्यू, पर म्हारे आली का तो कुछ भी कोन्या इब। मैं तो न्यू कहूँ परमात्मा बस कानां की कच्ची ना होइयो, किसे की सुणियो ना, ना तो घर के बारह बाट होती है ना, कत्ती बार नहीं लागा। अर आजकल तो ले म्हारा आला भी आ गया। बात तो ठीक है, ये सारी बार घर तै बाहर नहीं थोड़ी ना। हाँ, आ जाऊंगा। फिर क्यों बोल्या? फिर कह दे उसने। सर क्यों थोड़े? ना, रहने दे। ना, ना। अरे मैं तेरे रुपये लेके जाऊंगा, पागल। रुपये मेरे तो घणे हैं, तू ही मेरे बरत ले। सर पे खड़ी रहोगी? किसका फोन आ रहा है? तेरा बाप का आ रहा है, किसका आ रहा है? के बात हो रही है? मेरे बाबू तो क्या जाओ, इसा के कह दिया मन्ने? मेरा माथा खराब सै, तेरा बाप ताईं जाऊंगा मैं। रुपये 400 लगे भाड़े के, और मैं इस क्यों जाऊंगा इस कड़े में? उड़ै तो सांपां का घर सै। खामखा छोह में हो रहे हो, मैं तो न्यू कहूँ थी रोटी खा ल्याऊँ के, रोटी खा लेते। रहण दे, कोन खाणी रोटी। मन्ने तो भूख लाग रही है ना। फिर ठोक ले ना जाके। तो तम ही नहीं खाओगे तो मैं क्यूकर खा लूंगी? अरे यार, तन्ने बेरा नहीं अब। किसका फोन है, बता दो ना। ना बताऊं तो? हाँ, तो मैं पूछण की टाल कर दूंगी। डट जा यार, तेरे तै थोड़ी देर में बात करूंगा मैं। ऑफिस में तै आ रहा के? हाँ, आ रहा है। फिर बताण में क्यों जोर आ रहा है? क्या पूछ लिया ऐसा? आगले ने पूछ लिया, तन्ने कोनी पूछा। हाँ, आगले ने, यो टाइम है, किसे का घर बार कोन्या के आगले के, उड़ाणी फोन करण लाग रहे। डट जा, डट जा, ना बैठे। ले आजा, आजा, सर पै आजा। हाँ तो मजाक करया करो, इब जड़ में बैठण ते भी गई के मैं? हाँ तो मजाक करया करो। लुगाई हूँ तेरी, तू तो इस तरह करे जणू तो मैं कोई पराई बीरबानी हूँ। जित मेरा कोई मूड है कोनी तेरे तै बात करण का, तो मैं न्यू कहूँ सूं, ये मेरे तै बात करण का मूड हो कोन्या फिर थारा? ये बात बता दो, सवेरे तो लाल ताते रहे, सांझ ने तो लाल ताते रहे, के चाहो हो? मेरे बहुत भड़क सै। हाँ, तो मन्ने न्यू कोनी, मैं तेरे गेले माथा मारी जाऊंगा। मैं भड़क हो रही हूँ के थारी? आज तो न्यू पूछण आई, चल रोटी खा ल्यो। जाके रोटी खा ले। मैं नहीं खांदी, पहले तम खाओ, चल खड़े हो लो। क्यां तै खा ले, कोई जिद्दी है के? जिसने भूख होगी ना वो रोटी खागा। ये जींस पहरी बैठे, रोटी खा ल्यो, दाऊं कपड़े बदल लो, रिलैक्स होकर बैठ जियो, फिर कर लियो बात किस तै करो। कोनी बदलूं, मैं तो या पहरी पहरी सोऊंगा। हद होगी माणस, ठीक सै, तमने कोनी खाणी ने रोटी, मैं भी ना खांदी, रहो राजी न्यूए। अरे सुण, सोच सोच में कोई बात कही जा, तू आप जमा ए न्यू सर पर धर के बैठ जा बात ने। खा लूंगा मैं भी रोटी, अर तू बुरा ना मान्या कर ने। ना मानी मैं बुरा, आई बात समझ में, पर मेरा जी बड़ा न्यू भूखे बैठे रहो, लेके आऊँ रोटी घाल के। न्यू समझ में कोनी आ रहा, इतना ही प्यार उससे है और ये दिन भर, दिन भर इससे भी राजी बोलण जी करे है। न्यू लगे है, बात तो गड़बड़ बना गई। भाई, इस अशोक का बेरा ना के हो रहा है आजकल, सारी हाण टिंडसी सा मुंह बनाए राखे सै, ना किसे तै बात करता, ना खुश रहता। बेरा ना किस सोच में रहवे है। के बात होगी फिर? पूछ ले फिर उससे। बता के भी तो कोन देता, यो पहले भी न्यू रहा था। फिर मैं खाली ब्याह थ्या द्यां, ब्याह थ्या पाछे जब जिम्मेवारी पड़ेगी सर पे, जब संभल जाएगा, काम धंधा लाग जाएगा, पर इसका स्वभाव चेंज कोनी हो रहा। ये पहले ड्यूटी पर भी जा सै, न्यू कोन ले भाई। अरे के बेरा जा भी सै के ना जा सै, मन्ने तो यो छुट्टी लिए राखे सै भाई सारी हाण। फिर वो वासिंग का छोरा संदीप लाग रहा सै, हाँ। उस ऑफिस में लाग रहा सै। हाँ, हाँ, उस ऑफिस में वो जा है। हाँ, तो मैं उसने रोज देखण लाग रहा, तैयार होकर अपना टाइम तै जा है। अरे, म्हारे आली नींद ना खुलती। भाई, न्यू कहा करां, हाण दीवाने हो ना, आपस में बात सै ना, भाई, बतला लिया करें, तू उससे बात कर लिए, क्या लग है। बालक माँ बाप आगे ना बताया करे, शर्मा जाया करे, उससे बूझ ले भाई। हाँ, या बात ठीक कहा है, उससे तो बूझ के देखूंगा। अर मन्ने तो न्यू और चिंता सै, कदे सोनू ना और ना आप बरगा बनाए दे। ना, सोनू तो इसा के था, सोनू के भाई ब्याह थ्या सै, के चिंता सै, ये तो मस्त हांडे सै भाई। अरे या तो बढ़िया सूधी आ रही है, जब घर बसा राख्या ना, इसका भरोसा तो उजड़ लेता भाई इब ना। अरे बांगड़ बाजते देर कोन लागती, छोटी छोटी बातां पर ना घर ना तो ठा ले बहू, अच्छे भले घरां की जा तो। अरे ना ना भाई, इसी नौबत कोनी आण दे। हाँ। और तेरे आली भाभी भी इस बात का तो ख्याल राखे सै, नजर राखे इन बालकां पे, कदे कोई आडी राही चालता हो। मैं न्यू कहूँ हूँ, और रामफल सै ना, वो सोनू के रिश्ते की कह सै, फिर के करां? मैं तो न्यू सोचूं, या बहू आ रही है ना अपने, इसी बहू आ जाए भाई, न्याल हो जावांगे। अरे चाहूँ तो मैं भी न्यू ही सूं, इसा सूधा बालक आ जा तो हमें तो चिंता है ना कोनी करनी पड़े। ये भाई। जिकरा तो मेरा आगे एक दो यहाँ का और भी आ लिया, बोले, "ले सोनू का रिश्ता करवा दे।" मखा इब्बे भाई बालक सै, और एक आध साल डटांगे। मन्ने तो भाई इस बात का सै, कदे कोई पाड़ तुआड़ करण आले ना आ जा, कदे म्हारा बुढ़ापा खराब कर दे। देख न्यू कहा करां भाई, ते दूबाजी से नाल हो सै, और कोई रिश्तेदारी में कोई बढ़िया छोरी होगी ना, वा देख लेंगे तो। नहीं तो न्यू कहा सौ जगह देखे, एक जगह करे भाई। ना तो बढ़िया ढाल तो तसल्ली कर कर जब करांगे। हाँ। रिश्ता करे पाछे भी कम तै कम साल भर तो डटाएंगे। अगले रिश्तेदारां बेरा पाट जा किस ढाल के सैं, अच्छे सैं, खराब। एक साल में सारी आग आ लेगी। हाँ, या बात सही कह सै। आजकल ये जल्दबाजी में तो है गलत काम। और अच्छा मांगनी आज रिश्ता करया, तड़के ब्याह कर दे सैं, फेर उनका केस होंदा हांडै सै, उनके फर्नीचर फेर थाणा में पड़े पावैं हैं। फाइल भरी सै कोर्ट में, नरी दुनिया, यो ही ज्यादा केस चाल रहा सै बस। एक तलाक, तलाक भाई, बेरा कोन्या दुनिया डटेगी नहीं डटेगी। शुरू में तो न्यू हो जा, म्हारे बालकां रिश्ते कोनी होंदी, अरे फेर भाई कोर्टां में चक्कर काटी जा। अरे ये आजकल आले बालक तो मैं न्यू कहूँ आधे तो इन फोनां ने बिगाड़ दिए भाई। पहले फोन ना होया करते, अपना काम धंधे लाग के रहा करते, माँ बाप की बात मान्या करते, कोई काम में कोन था रोले का। अरे ये फोन हो गए, आधी आधी रात ताईं बेरा ना के देखे जाए। भाई देख, फोन है ना, अच्छा भी सै ना तो, और न्यारा भी सै। हाँ, इसमें सब किमे हो जा सै ऑनलाइन। दफ्तर में चक्कर काटने की जरूरत कोन्या। बिल भर ले, बैंक का काम कर ले, पढ़्या लिख्या बालक हो तो सुविधा तो घणी ए सै। नूं तो बिजली सै, ये भी अच्छी सै। हाँ, चलो, ठीक इनको हाथ लगावा तो मरेगा भाई। अरे ठीक सै, जो चल रहा है, ठीक चल रहा है, आगे के आगे देखे जाएगी। और फिर वो एक मंदिर सा बना सा अपन धर्मशाला धोरै दादी गोरी का। हाँ, हाँ। आदमी बुलावैं थे, वो जा आऊं मैं। हाँ, जा आ, और उड़ै भाई पर्ची कटवा के आइए। हाँ जी, वे तो बुलावैं थे, वो बुलावैं थे तन्नै। फिर मैं न्यू बोल्या, मेरा भाई, भाई बिजी रह, क्यों दुखी करो सो? 21 है कि मैं 31 ल्योगी, मैं दे आऊंगा भाई। दे आइए। और क्या, ठीक सै? फिर आ जाएगा। हाँ, न्यू ही। तेरा जा पाछे आप तेरे 21,000 मिनट देंगे, मन्नै बेरा सै। हाँ। मन्नै बेरा सै, जी, नाटता तो सै कोन्या। अरे, यो तो धर्म का काम सै भाई, दे दे उतने कम। कितना टाइम हो गया, वो ना आया। आ गए? हैं? तू है के? पिछाण लिया मन्नै? तू न्यू बता दे, महक तै जाणै है अक आहट तै जाणै है? हाथां का स्पर्श। क्या बात है। इतने लेट हो गए, कित थे? मैं सोची किमे ले रहे होगे, मैं अमरूदां में खू री थी। अमरूद कच्चे हैं। अम्ब बड्डा भी था एक, मैंने वो खा लिया तोड़ के। इतनी देर होगी तो और के करूँ, टाइम पास तो करना पड़ा। कसूती खामरनी है भाई, एकली खागी। अरे कम से कम उसका भोडले छोड़ दे मेरे खातर। ओहो, तो दूसरा आप ए खातर तो देखूं, एक और पा जांदा तो वो आपनै दे देंदी तोड़ के। ले, ईब ना पावे। ईब तो न्यू हो सके है, जब कोई अमरूद पावेगा तो मैं ही तोड़ के दूंगा तन्नै। अच्छा चल छोड़ अमरूदां नै तो, कित थे? अरे लेट हो गया, बस 4 मिनट लेट हो जाओ भाई, तेरे तो जमाने होना है, काका रोल हो जा है। सुन, गाड़ी में थोड़ी दिक्कत हो गई थी। के दिक्कत आ गई? पंचर हो गई। पहले तो सर्विस करवाई थी उसकी, फिर बोला पंचर होगी। थारी गाड़ी लेके बैठेगी, मन्नै तो लागे है। प्यारी डियर, my lovely जी, मेरी गर्लफ्रेंड, होने वाली मेरी धर्मपत्नी जी। कब? गाड़ी की हवा लिकड़ गई थी। अच्छा। यस। होगी, होगी अब तो ठीक है। हाँ, टकाटक। अच्छा। इसकी ना न्यू पंखुड़ी, न्यू ना, यो अगर एक पंखुड़ी नीचे पड़े है तो उसका प्यार कम हुआ है। ओहो हो हो। और मैं तेरा प्यार कम करना नहीं चाहता। तो इसनै मैं संभाल के रखूंगी। बिल्कुल। और कितने आक नै संभाल के रखूं, न्यू बताइयो, कितने फूल दे लिए आपने, बता। अच्छा, मतलब, मेरे एकदम एक हाथ आगे खड़ा हो गया था, कितने आक नै संभाल के रखूं? अरे, मेरे को बॉयफ्रेंड भी इतने हैं के? फूल तो आप स्टार्टिंग ते देण लाग रहे हो ना। हाँ, यो हाँ। हर बार मिलण का मेरा एक नया तरीका हो है। हाँ, तो शुरू शुरू वाला मैंने रख रखा है, ठीक सै। पिछला फूल ल्याया जिद मैं इसा ल्याया था। ठीक है। जब तो इसा कलर का सूट पहर के आई हूँ अबकी बार, और अगली बार इसा कलर का पहरूंगी। क्या बात है। तो मैं आपने महसूस करवाता रहूँ कि अगली बार कौन सा कलर डाल के आना आपको। ओके जी, अच्छा, ओके, समझ गई मैं। एक बात बता। हाँ। मेरा जी कर रहा है। के? काल का टेम है और परसों माँ को। हैं? हाँ। सच्ची में? ले, सच्ची में, बिल्कुल जमा सच्ची बात कर रहा हूँ। और तेरे खातर तो जमा सोच ले, यो सरप्राइज हमने गलत दे दिया था। ले, मैं इस दिन का तो वेट करन लाग रही हूँ, कितने दिन हो गए यार, फिर बताओ भी कोनी, बोला सरप्राइज था। इब मैं खुश हुई हूँ बहुत। ये वेट करने की जरूरत ना रही, ठीक है? ये वेट मन्नै करना चाहिए। अक उस घर में, उस देहली में तू उस लोटे के ठोकर न्यू कद मारे। मेरी जगह तो वा लेके बैठी है, काला मुंह आली, बेरा ना कद पैंडा छूटेगा उसतै। कमाल है, उसने कोई जगह है ना दे रखी, बस रोटी खाण की और नहाण की, धोण की और बस अपने घर में पड़ के सोण की, इतनी जगह दे रखी है। तू मन्नै इतनी भी कोन देणी उसती जगह, ठीक सै? मेरे उस घर में पैर टिक दे, उसती बाहर फेंक दियो। क्या बात है, दिल में जगह तेरे खातर है, उस खातर ना है। ये तो मन्नै बेरा ही है। और समझा कर जज्बातां नै। चले। चलो। शालू ए। हाँ जीजी, आजा। कित बड़ रही सै तू? याड़ै ही हूँ, यो संगवाण आई थी, बता के हो गया? इन्हें संगवाए जाइए। के हो गया? हो लिया जो होणा था, वो अशोक मंदिर में ब्याह करण लाग रह्या है। के बोलण लाग रही है तू? सही बोलण लाग रही हूँ। किसने कही तेरे तै? चाल के देख ले अपणी आँखां तै। अच्छा, किसे ने कही भी होगी, वो तेरे जेठ ने बताई मेरे तै। पागल है के, आँखां का धोखा होया होगा, वो तो ऑफिस में जा रहे हैं। वो मंदिर में जा रहा है, कित ऑफिस में ना जा रहा वो। क्यों आंधी होई बैठी भी तू? चल, दिखा। चल। आज तेरी बात झूठी करूंगी मैं। रुक जाओ भाई, 5 मिनट रह रही है मुहूर्त में ही। 5 मिनट और लागेंगे दादा? हाँ जी। दादा, सही मुहूर्त सै ना? हाँ, सही है। देख लियो कदे और देख लियो, 5-7 मिनट की कोई दिक्कत ना है। किसी बात करे, मैंने पूरा टाइम देख के जिब करा है, ठीक है। चलो ले, और देख ले। शादी है ना, पूरे सात जन्मां तक सफल होणी चाहिए। 5 मिनट के जी, 10 मिनट और लगा दियो। हाँ जी, म्हारा काम आशीर्वाद देण का ए है, अर हम आशीर्वाद बढ़िया ही देवांगे। देख ले, तेरा कर दिया ना वो सपना पूरा। अक मैं कद ले जाऊंगा घर ने, कद तेरे ब्याह करूंगा, अर देख ले, मंदिर में ब्याह करूंगा। हाँ। देख ले बेबे, वो ही है, कही थी मन्नै तेरे तै, पर मानी कोन्या। के करण लाग रहे हो आड़ै? के करण लाग रहा हूँ? ऑफिस में गए थे ना तम तो, मंदिर में के करो? अर ये छोरी कौन है? तन्नै दिखदा नहीं, ब्याह होण लाग रहा है उरै। यार पूछूं मैं, कौन है या छोरी? हाँ, या सही कहण लाग रही है। इस तै ब्याह करोगे? तो मैं कौन हूँ? मेरी बताओ ना। या बात मेरे तै ना पूछे ना कि तू कुण है, अपणा आप तै पूछ कि तू कुण है। सुनो जी, मुहूर्त का टाइम चुप रह ना। मुहूर्त का टाइम लिकड़्या जा है। आज तक तो मैं इसे नाम तै पिछाणी जाया करती, तेरी बहू थी, तेरे घर में रहा करती। मेरे नाम तै पहले तेरा नाम लगाया मैंने, अपने नाम के पीछे तेरा सरनेम लगाया। ये के पहचान है मेरी? अरे इसका नाम तो घणे दिन तक जुड़ रहा है, ये तो तू आई भी ना थी। तो फिर जब तन्नै इसतै ब्याह करना था, जब तन्नै इसतै प्यार था, तो मेरे मांग का ये सिंदूर क्यों भरा तन्नै? मेरी जिंदगी खराब क्यों करी? अरे यो तो खड़ा नाश हो गया। ठीक है, मन्नै तेरी मांग में सिंदूर भर दिया, जिद्दे मन्नै इसकी सुणनी पड़ी इतनी। अर यो ना बस इसकी सुणन तै आच्छा तो मन्नै यो कदम ठा लिया, बहुत बढ़िया रहा। पर मन्नै तो फेरां पाछै सिर्फ तेरे तै प्यार करया था, अपना हर फर्ज निभाया, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना राखी। अरे तो तन्नै ना सोची कि एक बार में भी मैं खिंच जांगी, लोगां नै के मुंह दिखाऊंगी मैं? मुंह के दिखाणा होगा? न्यू बता तू, तन्नै तो पाछै प्यार करया मेरे तै, अर या तो ब्याह तै पहले प्यार करण लाग रही है। अशोक, बहुत गलत करण लाग रहा तू। ये प्यार के चोचले ना दो दिन के, फिर खंडे हांडेंगे ये। तेरे माँ बाप गुरु मानैं तन्नै अपना, जब उन्नै बेरा पाटेगा तन्नै या हरकत करी, के सोचेंगे वे, जीते जी मर जाएंगे। सोच लेंगे, फिर या ना छोड़ी जा, ठीक? और चाहे तू भी सोच ले और चाहे वे भी सोच लेंगे। बता दी तेरे ताईं, मेरा आखिरी फैसला है यो। अरे इन पर सिर्फ मेरा हक है। जो और शादी किसे का नहीं। शालू। तन्नै न्यू नहीं बेरा अक मेरा शादी तै पहले का प्यार है यो। होगी भाई थारी तैयारी? हाँ, ये बताओ मुहूर्त के है पंडित जी? मुहूर्त का टाइम हो लिया, चलो। तो फिर इसका मतलब ये ब्याह कोनी होवे? हाँ, कोनी हो। अर चल जा अपने घर ही। आ जाओ, किते किते तो मुंह ठा के, अपना घर संभलता है कोनी। के कहण लाग रहा है? तू चिंता ना माने ना, ठीक सै, मुहूर्त लिकड़ गया, ब्याह कोनी होया। तन्नै चल, बिना ब्याह करे, अर घर नै ले चलूंगा। यो किस तरह पॉसिबल है? ब्याह तो अपणा होया ही कोनी। हाँ, कमाल करे है, आड़ै भगवान साक्षी है। या तो है। हाँ भाई, सरपंच कै चालना है एक बार। चलो। चालना है भाई, चल। के हो गया बेटी? के हो गया आपको? क्या हो गया बेटी? रोवे क्यों है तू? हैं? बाबू, मन्नै बस इतनी बता दो, तमनै बेरा था नै, अक ब्याह तै पहले वे किसे तै प्यार करे, किसे तै ब्याह करणा चाहवे। कौन है? तमनै ना बेरा माँ, तेरे बेटे की बात करूँ मैं। अपनी आँखां आगै उसनै किसे छोरी गेल मंदिर में छोड़ के आई हूँ मैं। आज मेरा के वजूद रहेगा? तम तो बेटी माना करते रहो मन्नै। बताओ ना बाबू, झूठ है ना वो सब। तो इसी कोई बात कोनी। बाबू, ए बेटी, जवाब चाहवै थारे पै। बेटी, बेटी, वो बात बस स्याणी, और कितना छुपाओगी? बेरा था बेटी हमने, अक वो किसे और तै प्यार करे है, लेकिन हमने न्यू नहीं बेरा था कि वो ब्याह पाछे भी उसे की सोचे जाएगा और इतना बड़ा कदम उठा लेगा। चलो। कोई बात ना, हमने सोच ली थी कि वो बदल जाएगा, पर स्याणी। मैंने पूरी कोशिश करी उसकी। बेटी, बेटी, म्हारी बात सुन। कित जागी? कोई बात कोनी बेटी। अरे, करेगा मेरा। मैं समझाऊंगी। बेटी, हम समझावांगे उसने। के समझाओगे तुम? उसने दूसरा ब्याह कर लिया, के समझाओगे? शालू। कौन हूँ मैं? के वजूद है मेरा इस घर में? मेरा जी ना लगा, मेरी बहू तू है बस। बेटी, तू इस घर की बहू है। हम तेरे बिना ना रह सकां, हमने कोई ना चाहिए। हम करांगे आखिरी फैसला। वो कौन सा आखिरी फैसला करण आला? जिसका ब्याह आई थी ना मैं इस घर में, जब वो ए ना रहा, वो ए मन्ने अपना नहीं मानता, उसे का रिश्ता में भरोसा नहीं रहा। बेटी, उन्हें घर नै आ जाण दे, उन्हें समझावांगे। हाँ। चलो, मेरी बात आ जाण दे बेटी, बैठ के बात करांगे। जाओ ना बेटी, तू। हाँ, बस, तू अड़ै रह। अब बात करांगे ना, हम अच्छी तरह बात करांगे ना। सारे काम से। चलो। चलो। बेटी। स्याणी। गई ना, मैंने पहले ही कही थी, मखा या कहाणी जरूर बिगड़ेगी। अर वाए होगी आज। अरे इसने कौन सा प्यार प्रेम ना दिया म्हारे ताईं, अर हम इसने अपने घर में भी नहीं राख पाए। इसा शोक क्यूकर कर सके? कोई ना स्याणी, संभाल तू अपने आप ने। परे हो जा। के करया रै यो तने? हाँ? अरे के करया तने यो? ब्याह करया बाबू। ब्याह करया? फिर वा कौन थी जिसके साथ पहले ब्याह करया था? उसकी गेला के करया था? अरे बेटी मानी थी हमने वा, इस घर की बहू ना मानी कदे भी। तो हमने मानी होगी बेटी, फिर मन्ने कदे लुगाई ना मानी वा। बंद कर ले इस जबान नै रे। म्हारे तै ऊपर का होगा फैसला लेगा तू? हाँ, इतना बड़ा हो गया तू। अरे किमी इज्जत रखेगा, को रखेगा? न्यू ही म्हारी धज्जियां उड़ावैगा इस गाम में। सांप ने क्यों मारा है? सांप की माँ ने मारा ना, जामण तै बैठ जा। कौन छोड़े मेरे छोरे का पंडा? माँ। बहू आ गई थी उसके, चली क्यों ना गई थी जिंदगी तै? अगर तू ल्याणी होती तो तन्ने पहले ले आते हम, पर तेरे बरगी छोरी घर की बहू बनाण जोगी ना होती। मोरी कीट ने कदे भी चुबारा कोनी चढ़ावां हम। तू चढ़ती होगी इसकी नजरां में, म्हारी नजरां में जीरो है, जीरो। और वाए रहगी। कत्ती भी शर्म ना आई के तने? हैं? एक हंसता खेलता परिवार उजाड़ दिया तने। म्हारे घर भी कोनी सोच्या के? तने कोनी बेरा था? के करण जा रही हूँ? तने कोनी बेरा था अक इसका ब्याह हो लिया? तो फिर भी हमने भी तो बेरा था कि यो मेरा स्कूल तक का, आज तक माँ ना कहे मने, माँ ना कहे, मेरी तो कुछ ना लागती। माँ, इसके सिर पर मन्ना चढ़ा है। मन्ने जिद भी कही थी अक वा मन्ने पसंद कोनी, फिर भी तमने धक्के तै ब्याह करया। अरे ना, पां कोनी टेक्या जा, पर ये बोलना ही शामी। खिन्नू भाई, पेट्रोल लेके आग लगा दो इन दोनों के। हाँ, ठीक है, हम भीतर कमरा वहाँ ढूंढ के आग लगा दियो वहाँ। इसी आए गए घरां की सा आगी मुंह ठा के, अरे शर्म आनी चाहिए। अरे ब्याह था छोरा सा, उसका माला घाल के जाई तू। अरे हाँ? सारी गलती म्हारी है। सुणे के? सुण ले मेरी भी। क्या है? कितनी देर होगी उरे बैठा ना, एक बार भी मेरे कानी मुंह कोनी फेरया। के बात सै, मैं इस घर में सूं ही कोनी के? फिर इस घर में तो सारे सैं। तेरे ताई माँ ने न्यू कही थी, या घेर में चली जाइए, डांग ने पानी प्याइए, न्यू तो तेरे कटिया नहीं के। तो फिर के बात होगी? 10 मिनट लेट हुई थी, घर ने चाय बना के दी ही बाबू ती, इतनी देर में माँ ने कटिया तार दिया। नू बता मैं कौन सा काम कोनी करदी कहोड़ा? कर दे को बात भी, एले घर में लड़ाई हो तो किस जाऊं भाई मैं? अरे तू करा के सै, न्यू बता दे। वो डंगर सै डंगर है, ठीक सै, उसने टेम पर पानी पियाओ, नीरो उसने, जितने ली मैं सारे काम कर लूंगी, सारे काम कर लूंगी, इतनी फीत पाट गई, हैं? के बात होगी? रल मिल के काम होया करे, सारा काम मेरे एकले का भी कौन सी मेरा? उस माँ का के हाड पाट रहा है, थोड़ा बहुत वहाँ काम करवा दे तो। ओ। चुप, हाँ, बता दूं, हाड कोनी पाट रहा के, बस, बहुत हो लिए, कदे तू न्यू लाडां बावली हो रही हो। मैं की? लाड तो रहे को रहे पहले आले। मैं न्यू कहूँ सूं, जब मार दी ना भीत कै बगा के, तो सांस कोनी आवेगा। के बात भाई, उरे कुकर बैठ्या सै, रोण लाग रह्या है, के बात होगी? कई बार इसी चीज हो जा है, माणस नै रोणा पड़े हो, और कोई इलाज कोनी होता। अरे इब के हो गया? मनपसंद की बहू ले आया तू, इब क्यां की चिंता रहगी तन्नै? यही तो चीज है, जो मनपसंद की चीज कई बार सेध जाया करे, अर वो ही मेरे गेल हो गया। इब मैं को घर का न को घाट का, कित्ते जोगा कोनी रह्या भाई मैं। अरे वा सीता बरगी भाभी तन्नै घर तै काढ दी। अरे इब तू रोण लाग रह्या है, क्यों डोंडरे खिंडावै भाई? क्या मैं डोंडरे खिंडा दूंगा भाई? मैं बस बहुत दुखी हो रहा हूँ मैं इस जिंदगी तै, मैं बस इस जिंदगी तै त्याग करणा चाहूँ, बस किसे ढाल भी मेरी मौत हो जाए बस। के बोल रहा भाई तू? ये बात तन्नै पहले ना सोची? सही बोलण लाग रहा हूँ, ठीक है। के आ रहा है इसके पैर नीचे? बावली बावली बात करे है। के रह गया? बैठा रहे माथी कै हाथ मारे। के करां, के मैं बस का भी तो कोन्या। बाबू। अरे के हो गया? अड़ै क्यों पस रहा है के? इब तो खुश होगा। खुश तो होएगा। मैं जब मैं खुश होंदा, तो आज यो रोणा ना पड़ता। क्यों? ये तो अपनी पसंद की लिया है इब तो। इब तो कोई शिकायत कोनी किसे तै इब तन्नै। हाँ, मैंने सोचा था कि मेरा पुराना प्यार है, मैं इसके लिए खुश रहूंगा। मन्नै के बेरा था कि या मेरे गल की फांसी बन जाएगी। बाबू, सालू मेरे तै बहुत प्यार करया करदी। मैं ना समझ सक्या उन्नै। अर यो के ब्याह कोनी हो रह्या यो। तो के हो रह्या सै यो? मंदिर में कर तो आया ब्याह, माला घाल तो आया, और के बच गया इब? बाबू, माला तो मंदिर तै बाहर घाली थी। उस पुजारी नै न्यू कह दी थी, अक यो मुहूर्त लगण दिया। कई दिक्कत के हो रही है? मना उसके। इब शालू आ जाएगी के? तेरी सारी जिंदगी न्यू हो जाएगी, एक जावेगी अर एक आवेगी, हैं? दूसरे की जिंदगी न्यू खराब करेगा के? माँ। एक बात बताऊं, मैं माँ बाप मतन्या, हम किसे की आत्मा दुखी करांगे ना, उस तै पहले भगवान म्हारी करेगा। अरे हम पहले ही बहुत दुखी हैं, और दुखी ना करां हमनै। अरे इतनी अच्छी बेटी घर तै धक्के मार के काढ दी, अर ये लेके बैठ दी। मैं ल्याऊंगा, मैं ल्याऊंगा। हाँ। इब कोई फायदा कोनी। अरे सुण, अरे सुण तो। के करांगे हम? अरे हमनै भी क्यों मारण लाग रह्या है? काट लेण दे बचोड़े दिन सुख तै। स्याणी, कदे वो और कदे बेरा कोनी के उल्टी सीधी सोच जाएगा। फोन करो शालू धोरै। इसी औलाद तै तो होणा अर ना होणा बराबर है। अपणा तो कोई दुख नहीं होता। कोनी मिल के फोन? करया था फोन। चलो। बेटी। कड़ै है? कौन है वह? ए बेटी, वो तन्नै ढूंढण जा रहा है। तू कड़ै चली गई थी बेटी? कितने मम्मी, सारे रात देखा है उनने। चलो, जा लिया, चलो। चलो, उसनै ढूंढो। टोह ले, आ जाओ। टोह ले ना, चलो। आ जाओ भाई, आ जाओ। बैठ जा, बैठ जा। इब देख ले, वाए शालू है या, जिसनै तू न्यू कह्या करता, मन्नै पसंद कोन्या, मैं तो और किसे तै प्यार करूँ हूँ। अरे के हो है प्यार, इस तै कर, सारी जिंदगी तेरी सेवा करेगी, सारी जिंदगी तेरा साथ देगी। पर ना, माँ बाप की बात तो कड़वी हो ना, बाळक घणे समझदार हो जा ना, अपणे फैसले अपणे आप करण लाग जा हैं। पर इंसान नै एक ना एक दिन तो जरूर न्यू बेरा पट्टै है, तू के गलत कर रहा है अर के सही कर रहा है। अरे जिसके साथ तन्नै सात फेरे लिए थे, जन्मां जन्मां ताईं साथ निभाण का वादा करया था, उसे के धक्के मार दिए। अरे इसके बारे में तन्नै कती भी ना सोची के? शर्म आवा मन्ने तेरे पे, शर्म आवा है। बाबू, माँ, मैं तेरा बहुत बड़ा गुनहगार हूँ, और उससे बड़ा गुनहगार तो मैं। क्या करूँ? शायद गलती मन्ने करी है, तो भोग भी मैं ही भोगूंगा। अर तन्ने एक बार बेरा लाग जी, तू उल्टी आ गई। मैं गई कच्ची थारे ते दूर। मन्ने तो तू कदे दूर ना होई थी ना। सात जन्म रहण का साथ वादा लिया मैंने, मैं ना तोड़ सकती, ना तेरे बिना रह सकती। अगर किमे कमी है ना, तो मन्ने बता दियो, मैं खुद भी सुधार लूंगी। ना सैलू, सुधार तेरे में नहीं बेबे, सुधार तो मेरे में आ गया। मन्ने माफ कर दे तू। थारा रिश्ता तो भगवान ही कोन तोड़ सका, तो मैं कौन हूँ? बेटा, जिस दिन तै गई है ना घर छोड़ के, तन्ने पाण खातर, तेरे प्यार ने पाण खातर, कितनी भटकती हांडी है। सैलू, ये तो तेरा ही है और तेरा ही रहोगा। माफ कर दे बेबे। आज घर में न्यू बेरा पट्या है। हाँ, अपने इंसान है। और आज तै आगे बेटा, कह्या करे ना, कदे भी इसा गलत कदम ना ठाइए। शरीर में कांटा चुभ जा ना, वो भी दुखी करया करे। क्यों? वो म्हारे अंग का हिस्सा ना होता, वो बिराणा हो है। जुकर या न्यू रही है ना घर में, किते ना जाइए सैलू। हाथ जोड़ूं तेरा आगे। माँ, किते ना जावे। तन्ने मैं जब माफ करूंगी, जब मन्ने न्यू लाग लेगा अक हाँ, मेरी बहू तेरे ते खुश है। कर दे बेटी माफ। बाबू, मेरी तरफ ते तो माफ है ही, बस इन्ने मैं अपना ली ने। और तम भी कर दियो भाई माफ इन्ने। और कहती हो तो फिर पायां पड़ जाएंगे एक बार। या तो स्टोरी थी, पर ये हकीकत में भी हो हैं। जिसका साथ फेरे ले रखे हैं ना, उसका साथ निभाओ जिंदगी भर। बाहर मुंह मारण तै किमे ना धरया है भाई, घर बर्बाद हो जाएगा। ये जो दो किश्तियां में सवार हुआ है ना, ये ना इधर के रहते अर ना उधर के रहते। जीवन साथी एक हो है, भगवान भी एक का बनावे है। तो अपने जीवन साथी के प्रति वफादार रहो। और घणी सी म्हारे मुंह तो अच्छी कोना लागे ये बात, तुम खुद समझदार हो। तो भाई, सबने म्हारी पूरी टीम की तरफ तै म्हारा प्रयास किसा लाग्या, लाइक, शेयर, कमेंट कर दिया करो। कमेंट माड़े ए कर तो किसे दिया करो, क्यों मन्ने तो भूंडे में लिया करें, बाकी कर किसे दिया करो, पर कमेंट जरूर कर दिया करो। तो भाई, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।